सं विष्णुवे नमः विश्वकर्मणेभ्यो नमः सिन्दूरं समर्पयामि सिन्दूरं संतोरे गुणं संपूर्ण नाना गुणं मनोहरं आनन्दो सर्वं पुष्पं गृहकामित्वमुत्तये एकं पुष्पं विष्णुवे नमः एषं विष्णुवे पुष्पं वंश विष्णुवे वंश तुलसी मंजूरी ओम वनस्पते असदिव्या मम नागा सुमनोहरा आज्ञेयं सर्वदेवाना लोपयं प्रतिगृहीता ओम भूतविष्णुपरं बलं प्रणामसंतस्तुरे देवी निर्धारणाय नारायणाय विजयपर्वणेभ्यो नमः एषं मन्त्रवराय एषं रूपं स्वाहा रूपार्थये आचमनं जलं समर्पयामि